सद्गुरु सेवालाल महाराज की। तपस्वी काशीनाथ भगवान की। बोल आदिमाया शक्ति की। गोपाल कृष्ण भगवान की। बोल रामराव महाराज की। गणेन बलाव, गणपतीन बलाव, गणेन बलाव, गणपतीन बलाव। ए आंघोळी कराव। गणेन बलावूं, गणपतीन बलावूं हो। हा। आंघोळी करावूं, ओन टीको लगावूं, मने भावेरो फूल चढावूं तोन। येरे सारू संत के, विश्वासम फलदायकम, ना विश्वासम कला फल नासम। नासम कला। येरे सारू विश्वासेर गरज छ। हा। संत महात्मा के, जो नाव घेता कोण वाया गेले। वा, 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 वा। येरे सारू कार्य सफल बनाए पशु का, होत पण या नर का कुछ ना होय रे। वा रे वा। अरे नर ने करनी किया रे बंदे, ओ नर का नारायण। आहा। येरे सारू नामे गरज छ तम हमनेन। छ, छ बाई। करण ओरे सारू संत के, नामे तरती, नामे उदरती, हा। नामे भूत भविष्य पडती रे वैरी सज्जन होती। वा, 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 वा। करण, हा। येरे सारू के। काय? ए गणेन बलावूं, गणपतीन बलावूं रे, गणेन बलावूं, गणपतीन बलावूं रे। ए आंघोळी करावूं। करताणी के, गणेन बलावूं, गणपतीन बलावूं। वोरे सारू गणराज गणपतीन कोटी कोटी प्रणाम कीदे। अच्छा बाई। जय जय गणपती, काम लागू दे श्रुती। का हा? तारे बिना कला कार्य सफल वेनी। वेनी, वेनी। काई कार्य जर करेरो पहिले प्रथम तोन वंदन करे बिना कार्य सुदीन जाईनी। जायनी। करताणी संत के। के, के बाई। मज पांबरासी काय थोरपण, पायीची वाण कला पायीच बरी। बरी, बरी। संत के, बोलावे तसे चालावे, त्याचे वंदावे पाहुले। वा, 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 वा। करताणी वो गणराज गणपतीन कोटी कोटी प्रणाम कीदे। किदे, किदे बाई। एक शब्देर माई, हा। वोन वंदन करताणी आपण सद्गुरु सेवालाल महाराज। वा, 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 वा। भाटारो नगारा काकरी झांज पानेर थाळी वजायो। वजायो, वजायो। ये मार समाजेन ई रूपरेषा वतायो। वतायो, वतायो। करताणी वोरे नामेरो नगारा, हा। जागो जाग वजाए। वजाए, वजाए, वजाए। करण वोरे सारू एक शब्देर माई सद्गुरु सेवालाल महाराजेन हाक मारेर छे। मारेर छे बाई, मारेर। करण संत के। काय? ए वाजो नगारा सेवालालेरो। बोलो आई भाया सेवालालेरो। ए वाजो नगारा सेवालालेरो। ए गोरमाटी समाजेरो। करताणी संत के, वाजो नगारा सेवालालेरो, आई भाया जेठालालेरो। वा, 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 वा। वाजो नगारा तोळा वाळेरो, मारे गोरमाटी समाजेरो। वाजो बाई, वाजो। ये समाजेरो नगारा, हा। जेन करून सद्गुरु सेवालाल महाराज तम हमनेन दिशा बतायो। बतायो, बतायो। वो जगदंबा याडीन प्रथम नमन कीदो, तोन हाक मारू ये सगुणा माऊली। रकाड मारी याडी कला। ए या, हा। जेन करून तारे बिना झाडेरो पान हलेनी। हलेनी, हलेनी। करताणी मोतीवाळो तार नामेरो भजन बोलो। बोलो। करताणी ई समाजेन मार कमी आवगो, करताणी तारे नामेरो नगारा, हा, गामो गाम वाजो। वाजो, वाजो। करन संत के। हा, हा। ए धर्मणी याडी रे आयो, उदरे म बाप। ए धर्मेन आयो, आयो भगवान। देखो धर्मणी याडी रे आयो, उदरे म बाप। ए धर्मेन आयो, आयो भगवान। ओ समाजे म अवतार लीधो रे। ए आई बाया। आहो, ये रे सारू असो बेटा मांगई मारी या सेवालालेश्वरी को। वा, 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 वा। जुरी राजा डुबरी नाव, ओर नावेन लोटो। लोटो, लोटो। ओर बालेन कोनी लागो धको। धको कोनी लागो। सद्गुरु सेवालाल महाराज पुत्र। हा, हा, हेगे वो पुत्र। जेतालाल माऊली। पुत्र। रामराव बापू। पुत्र। वसंतराव नाईक। वो हेगे पुत्र। ये हेगे पुत्र। अबेर पुत्र। कसेच? परभातीती 97 उतर। ये रे सारू संत के। गलीम सूत्र। ये रे सारू संत। कतरी कतरा वंदरू मुंडो चुम दन निशा उतर कला। ये रे सारू संत केगे। संत महात्मा एके, जेने करून एक दन जाणो छ कला तोन। आपणी सोबत एक पुत्र नाही। ये रे सारू कार्य सफल बणा कलागो। सूरत से किरत बड़ी रे बंदे, बिन पंखी उड़ जाए। जाए, जाए। सूरत तो जाते रहेगी लेकिन किरत कभी ना जाए। अरे वा, वा, वा। ई कार्य करताणी जो। हा, हा। एक दन तोन जाणो छ कलागो। अच्छा, अच्छा। करन कच। हा। ए 11 वरसेरे वो उतरे माईरा। ए बापेर लकड़ी लीधो हाथे माई बाप। ए 11 वरसेरे वो उमरे रे माई रे। ए बापेर लकड़ी लीधो हाथे माई बाप। ओ दामणेरी ढोर छोड़ लीधो रे। बोलो आई बाया। बापेर हाते माई लकडी सद्गुरु सेवालाल माऊली। लेंदो, लेंदो। जेने करून लेन नंतर, हा, ढोर चराय सारू निकळगो। निकळगो, निकळगो। येरे सारू ई कार्य सफल बणायो। हा। जेने करून आगे जाती है गोली, पीछे होता ही है आवाज। वा, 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 वा। ई कार्य करताणी गो। अब तो सात दन बळद बंदरस बाई, पण छत्यार एकी बळद छोडेनी। एकही छोडेनी। पण तो वेचायन लगाडे बळद। करन वोरे सारू के, हा, ई कार्य सफल बणाय, करन संत कच, आगे जाती है गोली के लागो, पीछे होता ही है आवाज। आवाज के लागो। असो काम करताणी गे, जेरे सारू संत के, जत लगो चांद सूरत वत लगो ओर किरत सिलक रेवाळ छे। अच्छा, अच्छा, अच्छा। करन ओर सारू के, ए 11 वरसेरे वो उमरे रे माईरा। ए बापेर लकडी लीधो हाथे माई बा। काई दामणेती ढोर छोड लीधो नी रे। ज्ञानी बणायो। बणायो, बणायो। जूरी राजारी नाव लोटो। लोटो बाई। आणि जेरेकन सद्गुरु सेवालाल महाराज मोरेरो जीव बचायो। बचायो, बचायो। येरे सारू ये कार्य आपण सफल करतानी जायेर छ। अच्छा, अच्छा। सेवालाल महाराज, हा। वसंतराव नाईक, जेने करून आपण दया किदे। किदे, किदे बाई। ई समाज बारा डोरे बारकशी पेरे वाळो। हा, हा। जंगलेम रे वाळो मारो समाज। वा, वा, वा। आणि मेहनतीवान मारो समाज। वा, वा, वा। आणि ये मार समाज शिक्षण छेई। छे, येर माध्यमाती सेवालाल महाराज, हा। जेने करून ये समाजे सारू अतरा कोई रात दन नींद कोनी लिदो। वा, वा, वो हेगे बाई संत। ये हेगे संत। सेवा भाया संत। ये प्रकारे सद्गुरु सेवालाल। लोभियत मारा संत। अबे संत खूप काही। करण। अब ये वो एक संत नेमका मार आसाराम बापू। करण, वरे सारू के छे, येरे सारू के। का, का? ए नरेरी भाया नारी बणायो बा। ए जूरी राजारी नावेन लेंगायो रे। काई मोरेरो जीव बचायो रे। आहो, करतानी पहिले प्रथम, जेने करून सद्गुरु सेवालाल महाराजेन कोटी कोटी प्रणाम किदे। किदे, किदे बाई। आणि ओर साथोसाथ, हा, परिचय। हमारो नाम बेबीबाई बळीराम जाधव, राहणार माळ असोली, पुसद तालुका, यवतमाळ जिल्हा। जिल्हा। आणि येरे सारू, हा, जेने करून हमार साथीदार मंडळी बीबीचंद भाऊ राठोड आणि ओर साथोसाथ गजानंद राठोड, हा, आणि ओर साथोसाथ श्रवण भाऊ सुतार, हा, आणि ओर साथोसाथ हमारो छोरा जेने करून कबीर रामदास राठोड, राहणार माळ असोली आणि ओर ठेकेदार, हा, करतानी ओर साथोसाथ जेने करून हमारो पती बळीराम सकरू जाधव आणि येंदुर शेर सहकार्यती हमार कॅसेटेरो दुसरो भाग, तिसरो मीना, 30 तारीख। 30 तारीख, तिसरो मीना। 30 तारीख, तिसरो मीना आणि 2014 आणि गुढी पाडवार निमित्तेती ई कॅसेट सती सामका याडीरो। आणि ओर साथोसाथ, हा, कनेती प्रेम देवळ हमारो प्रेम भाऊ आणि ये सुद्धा जेने करून येंदुर विछा बाई तम कॅसेट करो। योगायोगेती संत के येरे सारू, जेने करून के जो मनक्या जेरे सारू तळमळ करेछ, जे मनक्या जेरे सारू आचे विचार करेछ, वंदु न पतो रेता सुद्धा आता आवगे। हा। आणि ओर साथोसाथ जांबुवंत राठोड आणि ये सुद्धा, आणि ओर साथोसाथ हमेन कनेती प्रेम देवाळ हमारो कैलास भाऊ चव्हाण, ये सुद्धा जेने करून हमार सोबत, ओर साथोसाथ अशोक भाऊ राठोड, राहणार दगडथर आणि ये सुद्धा आता आयछ। राजू बंडू राठोड आणि बीबीचंद भाऊर पहिले प्रथम जेने करून प्रत्येक कॅसेटेम जील करेवाळ भाऊ आणि वंदुरो छोरा सुद्धा आणि रवि राठोड ये सुद्धा से हमनेन सहकार किदे, चंदून कोटी कोटी प्रणाम करतानी विषय सुरुवात करू छु। मनाई। करण वरे सारू केर छे। हा। संत सेवालाल महाराज सामकी याडी सगाई करतानी। वा, वा, वा। सेवालाल महाराज, हा, जेने करून सामकी याडी सगाई करतानी स्वर्गवास वेगो। वेगो बाई हो। जना उस टाइमे प्रिया, हा, सामकी याडीरो वाया, हा, आणि वाया वेजायनंतर सामकी याडी तांगडी जारी। जारी, जारी बाई। जना सामकीन असो वाटो, ए मोतीवाळा। ए मोतीवाळा। जेने करून मार बाप एकला, म एक ओर छोरी। हा, हा। आब तो म जारी छु, मार बापेरो कू हो? कू हो करन। येरे सारू सामकी याडी चार चार लडा रोरी। रोरी, रोरी बाई। आणि सामकी जना क्रोध करतानी आब तांगडी जारी छ। छा, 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 छा। जना काई की? काई का? म वेंडी वेगी रे, वेंडी वेगी रे बापो। म वेंडी वेगी रे। दीवानी वेगी रे, दीवानी वेगी रे बापो। म वेंडी वेगी रे। करून आब तो म चाली। हा। म सासऱ्यान चाली क लागो आब। चाली, चाली, हाव नी। जेने करून म नानक्यापणाती तोन पाठी करताणी खराती ती। खराती ती। तोन पाणी लोटा लोटा लानताणी देती ती। देती ती, देती। पण आज समय घडी, समय बडा बलवान रे भैया, समय बडा बलवान। वा, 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 वा। आब म चाली। चाली। मार बापेरो कूं विय। कूं विय। करताणी सामकी याडी पल्ले प्रथम क्रोध करन रोव छ। रोव, रोव, रोव। आणि सामकी याडी हनु केरी छ। छ, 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 छ। म वेंडी वेगी रे, वेंडी वेगी रे। बाबू, म वेंडी वेगी रे, बाबू। दीवानी वेगी रे, दीवानी वेगी रे, बाबू। म वेंडी वेगी रे, बाबू। आहो, देवेन प्रार्थना करे छे, हे प्रभु। हे प्रभु। नानक्यापणे मरगी मारी याडी। मरगी, मरगी कला। आणि भाई छेनी भेन, देव कशी लाय घडी, काई रोरी रे। काई रोरी। सामकी याडी केरी, हे भगवंता, करता करविता तू छी क लागो। हा, हा। जैसे रे के प्रभु वैसे रहना रे, राधे राधे कहना। वा, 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 वा। कर्म आणि जेने करून असो कार्य करे छे। छा, छा, छा। केरी नसीबेम याडी छे चा तो केनी बाप छेनी। छेनी, छेनी बाई, छेनी। केनी भाई छे चा तो केनी भेन छेनी। छेनी, हा बा। केनी भेन छे तो भाई छेनी। छेनी। सामकी याडी रे याडी नानक्यापणे माई मरगी। मरगी, मरगी। आणि उस सामकी काई के छे। काई का? उस टाइमे सामकी माता, हा, हा, रोनताणी केरी। आणि ये चालू शेफ हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो प्रेम भाऊ राहणार हुडी आणि येंदूर शांती 51 रुपया बहुमान आय छे, उंदूर आभारी आणि चालू कार्यक्रमेम सुरुवात छे। वा, वा, वा। करन ओरे सारू की। काई? सामकी कच। काई कच बाई? ए सांभळो ए मारी ए नायकण याडी। ए सासरेम जायेर आई मारी घडिया। ए सांभळो ए मारे नायकण याडी। ए सासरेम जायेर आई मारी घडिया। काई रोरी रे ओ। आहो, सामकी याडी गामेवाळी बाई मनक्यान के लागी याडी। हा। जेने करून आब सासरेम जायेर मार घडी छ क लागो। वा, वा। मार बाप मार नानकी झुपडी छ। छा, छा, छा। मार बापेर देखरेख कर दीजो। जो। मार बाप खादो छ क पीदो कोनी, येर तम जाणीव ले लीजो। ले लीजो। करताणी सामकी याडी, हा, गामेर बाई पोरीन कच। कचा, कचा। काई केरी? काई? ए सांभळो रे मार नायक बाबू। ए सांभळो ए मारी तम नायकण याडी। ए सासरेन जायेर आई मार घडी। काई केरी रे मार। आहो, सामकी केला। लहानपणेमच मारी याडी मरी। मरगी, मरगी। ए मोती बाळा, ए मोती बाळा। जेने करून क लागो नानकीती मोठ मार बाप मन करे नंतर। नंतर? म क लागो जरा मन बाटी कोनी करतू आती थी। हा, हा। म बळी बळाई बाटी नाकू। नाकू तो। मन क लागो टोकणो कोनी उपडतो तो। मारो बाप खातो तो क लागो। मार बापू बाटी खावो। आप तो लोकून आचो दे तरी खाई नी बाई। जेने करून क लागो मार बाप, हा, मन नानकीती मोठ कितो, म लोटा लोटा पाणी लाई। लाई, लाई। जना ताणी कला मार बापेर नानकी झुपडी। र, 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 र। ये झुपडीन झाडो झुडो किदी। किदी, किदी। अन आज क लागो म, हा, मोठ वेजाय नंतर आप सासरेन चाली। चाली, चाली, चाली। करन, हा, सामकी याडी काई कचे। काई का बाई? ए मारे बापेर धोती कुण धोय? ए धोती कुण धोय, ओर जाग कुण झाड? याडी अनु करोत करे रोई नंतर। नंतर? जना वो काळेर माई छोरीन बार काढ। काढ, काढ। पिढिया मांड द। मांड, मांड। आणि पिढिया मांडे नंतर, नंतर? वो छोरीन हवेली कराव। कराव बाई। जना उस टाइमे प्रिया, हा। चार पाच बाई मनक्या पकडतानी सामकी याडीन बार काढेरे वेळ। काढे, काढे बाई। जना सामकी याडीन बार काढे। हा। जना सामकी याडी पिढिया फुबरगी। हावनी बाई। पिढिया फुबरे नंतर हवेली किदी। हवेली किदी। हा। सामकी याडी कुणस हवेली कर? कुणस बाई? जेणेकरून ये बंजारा संस्कृती माई हवेली किदी। किदी, किदी। ए हवेली। हा। ए मारे बाबले री हवेली। सामकी याडी की हवेली किदी। ए हवेली, हा। मारे बाबलेरी हवेली। हा, हा। सामकी याडीर मुंडो वापस फेरे। फेरे, फेरे। जना सामकी याडी वेजी की। काई की? ए हवेली। हा। ए वडलाओ सो। हा। फेले हवेली। वा, वा, वा। सामकी याडी की हवेली बोली बाई। वडला सु वे फेलेस हवेली। हवेली। मारे नायक नसाबी बापुरी हवेली। देख बाई। वो काळेर छोरी। हा, वो ढावलो किदी तो। ये ढावलो किदी। लोक रोये बाई, वो जना, हा। जेणेकरून लोक रोव। बळ, बळ आसू पड। चार चार लोढा आसू पड। पड, पड। सामकी याडी, हा। याडी ती वनवासणी छ। छ, छ, छ। न केवळ लोक रोये। रोये, रोये, रोये बाई। जना उस टाइमे प, हा। सामकी याडी वजी बापेन की। काई का? ई हवेली करतानी की। की, की। जना की। काई? वो याडीन केरी छ। काई का? ए या, ए या। हा। ए कुण पाळो, कुण पोसो ए या। कुण पाळो कला, कुण पोसो? पोसो। जेणेकरून कलागो आबो, हा। जेणेकरून पाळतानी नानकी ती मोठ करतानी, जेणेकरून मन वळा नाखे। हा बा। जना सामकी याडी की। काई की बाई? ए या, ए या। हा। ए याडी पाळी बापू पोसो ए या। ही याडी पाळी, हा। नानकी ती मोठ किदी, हा, हा। बाप पोसो कलागो। पोसो, पोसो। करतानी सामकी याडी चार चार लोढा रोवछ। रोव, रोव बाई। जना सामकी कछ। हा, वो सामकी रोई जना लोक रोये बाई। आबेर सामकी तो जागा देखच काय मिने माई। काई कछ आबेर सामकी। हा, ढावलो करच, करोत कर करन। कुणसो ढावलो? ढावलो ये आई नी पण जाणा ऊ वा, ऊ वा करच वो। कुणसो ढावलो कछ? वो कछ, ऊ वा, ऊ वा। जसो काई बालबच्चा रो रो। करन। अरे ढावलो, ढावलो सामकी याडी किदी बाई। ये सामकी याडी, ये बंजारा संस्कृती माई, ये आपणे दिशा बताएगी, पण हमार रोणो चलेगो। तुझा आहे तुझ्यापाशी रे बंदे, तू जागा फुललासी। वा, वा, वा। ये जागेर विसर भूल वेगी, जना सामकी रोई। रोई, रोई, रोई। म वेंडी वेगी रे, वेंडी वेगी रे बापू। म वेंडी वेगी तारे कारुणा। दीवानी वेगी रे, दीवानी वेगी रे बापू। म वेंडी वेगी तारे कारुणा। आओ, सामका याडी चोलो तो देरी। ए सामकी री देख बापू टांगडी चाली र। ए सामका याडी चोलो देरी। ए सामकी री देख बा टांगडी चाली र। अनु केरी रे मा। दीवानी वेगी रे, दीवानी वेगी रे बाबू। मा वेगी वेगी तारे कारुणा। आओ, सामका याडी, ए चोलो उदेरी, ए सामका याडी री टांगडी चाली बा, चोलो देरी रे मा। वेगी वेगी तारे कारुणा। दीवानी वेगी रे, दीवानी वेगी रे बाबू। मा वेगी वेगी तारे कारुणा। आहो, सामकी याडी टांगडी निकळी। निकळी, निकळी बाई। जेणेकरून उस प्रकारे, हा, हा। जेणेकरून वरो बाप। देख, देख। तू तुका पवार, हा। जेणेकरून हुबरन, हा बा। दोई हात मिठी मार लीदो। मार लीदो बाई। आणि वो भगवानेन के लगो, ए प्रभु, ए भगवान। केरे कर्मेम काई लखो केन कुण देखो रे? कोण देखो के लागो? केरे कर्मेम काई लखो न कुण देखो? कोण देखो? मार समकी, हा, हा। येन याडीरो प्रेमच कोनी मळो। मळो कोनी बाई, मळो। येन याडीरो संस्कार कोनी मळो। मळो। मार समकी सासरेन जाव छ। हा, हा। अन मार समकीन बठीन गाव न आयो। तो? तो मारो कू वियो? कू वियो करन। जेणेकरून मन बठो लाग जायो। करन। येरे सारू ए प्रभु, हा। जेणेकरून कला दया कर। हा बा। हमने अब दया कर, हा। मारो सामकीरो संसार सुरळीत चले द। चले द, चले, चार चार लडा बदू नाईक रो रो, जेणेकरून चार चार लडा ओरो बाप रोव छ। तुकाराम पवार रो रो बाई। तुकाराम पवार रो रो। हा। आणि रोय नंतर समकी तांगडी डगरगी। गी, गी, गी। नंतर आई नंतर बाप एक विनंती करच भगवानेन। काई कच? मार सामकीन कलागो काम धंदेरो काई। हा, हा। जेणेकरून माहिती छेनी। वा, वा, वा। आप मार सामकी चली जाय नंतर। नंतर? जठाणी दरवाणी छ, परिवार मोटो छ। हा बा। कू वकरताणी। करन। उस टाइमे पर सामकीरो विवाह वेगो चलेगे। चलेगे, चलेगे। सामकी याडी काळे सावळे रंगेर र। र, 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 र। मोतीवाळेर पसंगेर र। हा बा बाई। आणि ई वंदुर परिवारेन पसंग न र। कोनी, कोनी। जना सामकी। काई? वो भगवानेन आठवण करे छे। काई का बाई? काई की? हा, हा। ए जठाणी देखेने सवेरा ए बाई माना फुगुगारा। ए कोई बोलेने घरे बाई, बाई माना समकी आवगी। हा। जेणेकरून वो परमात्मान केन लगी। काई? हे दत्त प्रभु, बाबा। जेणेकरून मारो विश्वास तो पर छे कलागो। अच्छा, अच्छा, अच्छा। ता पर मारो विश्वास आणि मारो यात्रा सफल बणा द। बणा द, बणा द। येरे सारू संत केगे। काई? नाव घेता कोण वाया गेले, भाटा पाणीम तरे छे। तर, तर बाई। विश्वासेर गरज छे। अच्छा, अच्छा। कौन कहता है भगवान आता नहीं? वाह, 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 वाह। लेकिन कला ध्रुवपति श्री का बुलाता ही नहीं। हा बाई। कौन कहता है भगवान खाना खाता नहीं? नामदेव जैसा कोई खिलाता नहीं कला। येरे सारू के विश्वासम फलदायकम, हा। ना विश्वासम फल नासम। नासम, नासम। सामकी याडीरो विश्वास र भगवाने पर। र, र, र बाई। वन मांगणी मांगी सामकी याडी, हा। हरी रे तुझ मन चौची नाम ले तू, उठ तू बेस तू भजन कर तू। वा, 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 वा। तारे बिना कार्य सफल हेवाळो छेचा। छेनी, छेनी, छेनी। 9 महिना 9 दन याडीरे गर्भेम हेते कला आपण भगवानेन वचन देनताणी आई छा। येता, येता। येरे सारू, हा। तोन आणो छे कलागो। हा, बोली। जना, हा। सामकी याडी गोबर नाकेर काम कर। का कर? काई की? काई? ए जठाणी देखेने सवेरा ए बाई माना। सडा सारवण वेगो, आंघोळी वे जाय नंतर भगवानेन विनंती कीधी। कीधी, कीधी। वो भगवानेन नमस्कार करताणी, वा। सामकी याडीरो काम धंदो करो। पण एक दन समय असो आयो। कसो आयो बाई? काई के? काई? ए धने धने रे ओ भागेरो धन रे भागेरो धन। ए ते लाल सुदो तो घेरी नी रे मा धने भगवान। काई पाणी मांगो सपने मानी रे। महाराज सपनेम पाणी मांगो कछे। वा, वा, वा। आणि पाणी मांगे नंतर सामकी याडी कार्य सफल कुणसो बनाई? कुणसो बाई? सामकी याडी झारी भरलेन ताणी, हा। जेणेकरून सराणा सामती जर हुबरी क लागो, तो मार पतिव्रता धर्मेरो नेम तूट जायो। खरं ना। जेणेकरून क लागो, सामकी याडी पगे सामती हुबरी। हुबरी, हुबरी बाई। पण हुबरी पण जेतालाल महाराजेन वठाडी कोनी। वठाडी कोनी, वठाडी कोनी। जो बाई पतिव्रता त्याची चाले कला देवावरची सत्ता। वा, वा, आबेर सामकी उठाडच बाई। आबेर सामकी। आबेर सामकी माते कन हुबरच। अन माते कन न काई उठो तो लटा वखडन वठाडच, पण वठाडच। वय दुरी धर्मच। करताणी ऊ सामकी याडी, हा। ई कार्य करताणी की। की। हमार सामकी याडी चुकलियावर म फेरा फरे करताणी हम लटा पकडन वठाडाचा। वा, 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 वा। येरे सारू संत के, संगत करना अच्छे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए। जाए, जाए। संगत करना बुरे की तो घटत घटत घट जाए। जाए, जाए। येर माध्यमेती काई बणी छी क लागो। जको बण क लागो। संत के, पशु का होत पण या नर का कुछ ना होय रे। वा, वा, वा। नर ने करनी किया तो नारायण। नर का नारायण हो जाए क लागो। काई बणी छी। आपण नारिया ठीक छा बाई। येरो विचार आपण आपली करावे सोडवण। वा, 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 वा। स्वतःरो विचार स्वतः करायचा। हमार सामकी चुकलियावर म फेरा फरे। फरे, फरे। बाई मनक्यार मार जर हुकायर रो तो मिठो दाक माटीती बोलणू लागी। मिठो दाक बोलणू। माटीन मिठो बोले नंतर, हा, हा। एखादी वणा वरण जर रांध नाके, हा, हा। ऊ जर दाळ खार वेगी, वेगी, वेगी। तो मनक्यार जात कच जेणेकरून असकस दाळ रांधी। हा, बरी। खारवक दाळ रांधी। हा, तो बाईन मिठो दाक बोलणू। बाईन केणू, पिंट्यार बाबा। खालरी। गडबडेम हेगी बी येनी। हा, जेरतन खालरी। खालो नी कोई बी। हा, हा। हानू केते बराबर माटीन एक वाटी खारी हो तो खणकी खालच। खाले, खाले, खाले। मिठो बोलेती। बोलेती बाई। पण हमार सामकी काई कार्य कराचा? हा, हमार सामकी, तमार सामकी अलग छे बाई। हम सामकी काई कार्य कराचा? खाईस तो हा, हा, खालो तो खालो, निकत जो। खाईस तो खो। निकत जो कच। नीतर जो, माटीन कमी रिसाय काई? मकाम रिसावत बाई। पछू रिसाय तो मारेन जर लकडी लायो। लायो। तो बाईन काई केणू, मार नाकी छी काई? मार नाकी छी, खालेन तो दवाखाने वैत लाई थी, का हारू करू की? ए पिंट्यार बाबा, मार नाकी छी काई? हा, हा। हानू जर के तो माटी लकडी फेकच। फेका, फेका, पण हम हानू का नी? छेनी बाई, हम कचा मारी छीच। हा, हा। मारी छीच। मारन तो देख। मारी छीच। तार बापेर हिस्सो मारीच केतच। हम सामकी। ऊ इकडा तोडन मेलच। हमार कार्य सफल बणेनी। संत महात्मा ई बात के। के। पती आणि पत्नीरो असो नातो छ कला। छ, छ। ये दी रतेरी चाके छ। हा, बरी। पती छ करताणी पत्नी शोभा छ। हा। आणि पत्नी छ करताणी पतीर शोभा छ। छ, छ, बाई। ई वेळ तुमार मळच क मळेनी केतु आयवाळ छेचा। उत्तम जन्म तम हमनेन मळो छ। मळो, मळो बाई, ढेर पती ठीक र तो पती ठीक र। पण बाई धोकू करन माटी ठोकू करन, हुई काई काई छेनी पती। करन ओरे सारू केर छे। हा, हा। ए जटाणी देखे ने सटेरा ए बाय मारा। आहो, जेतालाल महाराजेर नींद जागी आणि जेतालाल महाराज सामकीन क सामळी। सामळी। पाणी मांगो जेन बरेसे वेळ वेगी, जना ती तम आतच हुबे छो काई? वा, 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 वा। जना उस टाइमे पो, हा। परत नमनेती सामकी बोले, स्वामी, हा, हा। तम सोगे। सोगे। पाणी मांगे आणि सोगे क लागो। हा, हा। तम सोगे, तमेन म वठाडे वाळ वेती, तो मार पतिव्रता धर्मेरो नेम तूट जाय वाळ वेतो। जेरे सारू क लागो म हात हुबी छू। हा, हा। जना उस टाइमे जेतालाल महाराज धन्य सामकी। धन्य, धन्य क लागो। धन्य, धन्य सामकी। वा, वा, वा। जना काई के छे? हा, बरी। ए धने धने रे ओ भागेरो धन रे भागेरो धन। ए जेतालालो मारो रे झारी जलन, झारी जलन। काई बोला रो सामका याडीन ए आए। सेवालाल महाराज हाते माईर झारी झल लिदो। लिदो, लिदो बाई। आणि सामकी नम्रपणे ती का सामकी, सामकी। काई मांगणी मांगीची मांग। मांग। सामकी याडी हात जोडताणी हुबरगी, प्रभो। प्रभो। ओ स्वामी, जेणे करून कलागो, मन चांदी सोनं धन दौलत काई चायनी। काई चायनी। दसायवाळ वस्तू एक दन नासेवाळ छ। हा। नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसो तो काळ सावधान। वा, वा, वा। जेणे करून दसायवाळ वस्तू सोबत काई आयवाळ छेई। छेनी, छेनी। एक दन कडेर कणदोरी तोडलेवाळ छ। हा, हा, हा। जेणे करून कला येर वस्ती मन काई चायवाळ छेई। छेनी, छेनी। फक्त मन एकच मांगेर अपेक्षा छ। काय? जेणे करून जेतालाल महाराज सामकी याडी केच, मन एकच बेटार गरज छ। हा, दादा कलागो। जना झारी पिता पिता पाणी रेगो जकोण सामकीर हातेम झला दिनो। वा, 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 वा। सामकी अतरा काई गंगन मंगन वेगी। वेगी। सामकी याडी केला, हा। जय परमात्मा, जेणे करून अबे लगत जेतालाल महाराज मोती बोलो कोनी। कोनी, कोनी। आज मोती बोललो, मन काई चायवाळ छेनी। छेनी, छेनी। झारी माईरो पाणी सामकी याडी पिले नंतर। पिले नंतर बाई। सामकी याडी अतरा काई आनंद वेगी। वेगी, वेगी, वेगी। आणि वो प्रभुन केला, हरी रे तूच मन चाऊची। हा, हा। तारे बिना कार्य सफल मारो हेवाळो छेई। छेनी, छेनी, छेनी। संत ये भक्तेर पाठी राका जरूर छ। छ, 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 बाई। संत भक्तेर पाठी राका छ, संत भगवाने घर जायनी पण भगवान जरूर आऊछ। आवा, आवा, बाई। येन विश्वास चाऊछ। छ, छ, छ। जना उस टाइमे प, हा, हा। सामकी याडीरो समय कसो आयो? कसो? ए धने धने रे धने भगवान, धने भगवान। ए बडुरो दाणो रे मोठे सेरेन, ओ मोठे सेरेन। काय बोलारो धक्का मांगी याडी ना ए आए। आहो, उस टाइम सामकी याडी, हा। जेणे करून प्रभाती बदू नाईक केलागो, बेटा, तमने जा, मन कलागो शेरेन जाणो छ। छ, छ। मन थोडसे स्वयंपाक चाऊ छ। चावा। अन लवकर स्वयंपाक बणा दे कलागो, मन जाणो छ उस टाइमे प। हा। सामका याडी, हा। जेणे करून ही कार्य किदी। हा। जना, जेणे करून प्रिया, सामकी याडी केला, मन आज मार ससरो कोच कला भोजन बणायेर छ। हा। पण मन घरे माईर काई माहिती छेई। छेनी, छेनी। म गोबर नाकेरो काम करूचू, हा। हळद मसाले डबा कच मन लवकर सापड कोनी। कोनी, कोनी, कोनी। बदू नायकेर बोडी कुकडो बांग द जना उठ। हा। पण सामकी याडी उस टाइमे प्रिया कुकडो बांग देर वाटच कोनी देखी। कोनी, कोनी बाई। सामकी याडी निंदच कोनी लागी। कोनी, कोनी। जना, हा। काई के? काई? वोरे सारू। का बाई? ए धने धने रे धने भगवान, धने भगवान। देखो सडा सारे ने आंगोळी केरे ने आंगोळी केरे ने। सुरुवात कीदी भोजन राणी रे, राणी रे। आहो, सामकी याडी सडा सारवण वेगो, आंघोळी करले नंतर, हा। जेणे करून भोजन सुरुवात किदी। भोजन सुरुवात करे नंतर समय बडा बलवान, जठाणी दरवाणी केला, कुकडो बांग कोण दिनोज कला कोण, आपले स्वयंपाक रूमेम कोण छ। देखी खोली माईन, हा। जेणे करून तो सामकी याडी एवढी एवढी फर्री। वा, वा, वा। जना जठाणी दरवाणी दोई उडगी, एकमेकेन विचार किदी, हा। सामकी याडी लागो जी टाइमे सगाई वेती। वेती, वेती। वर पगे माई पंजन झडे, झडे। 1.25 हात वरडी ऊपर चाली। चाली, चाली। सामकी याडी कलागो बछडीर दूध काढी। हा बा। सामकी याडी कलागो वर झेळणी गरु दत्त बोली। वा, वा, बछडीर दूध काढी बाई, आबे तो स्वतः गाव। गावडी दूध काढती आडो कोनी। करतानी वो सामकी याडीन केलागो, झेलणी गरुदत्ता, गरुदत्ता असो आवाज काढी छ। आणि सामकी जर आज भोजन बणा नाखिय, तो गोबर नाखेरो काम आपणे चावच काई को। आपणे पण आवच कला पाळी। करतानी येरे सारू के। जो दूसरे को सुखी बनाता, वो खुद सुखिया बनता। जो दूसरे को दुखी बनाता, वो खुद दुखिया बनता। संत महात्मा के, जेणे करून कार्य सफल बणा कला, आचो वेतो तो आचो कर। कर। तोती आचो न वेतो तो बलार जागे जो मत। जो मत। ई कार्य सामकी याडी किती पण जेठाणी देखो। देख, देख, देख। काई केछे? काई? ए जेठाणी देख चुले कन आन, चुले कन आन। देखो पसेटी नूण लेगी छ छोड़ेन, लेगी छ छोड़ेन। धने धने वेगे देवानी रे। आहो, उस टाइम सामकी याडी, जेणे करून बारे कामे गो आणतानी देखत जेठाणी विचार करतानी, जेणे करून कला अभी स्वयंपाक बणारी, लूण ले जातानी छोड दिनी। दिनी बाई, दिनी। सामकी याडी गडबड सडबडाई स्वयंपाक बणा नाखी। बणा नाखी। बणाय नंतर आप कला मारो ससरो मन कोचन वेळ जर वे जाय, हा, हा। तो मार कला गो नेम तुट जाय। तुट जाय, तुट जाय। स्वयंपाक बणाय आणि बदू नायकेन जेवणेन बसार दिनी। बसार दिनी बाई। ये जेठाणी दरवाणी विचार किती, दाळ खार वेगीच, आप सामकीन भांडच। भांडच करन। पण करता करविता भगवंता। वा, वा, संत वा। के टूटी की जोड़ी जुटा सके ना कोई, माया उस भगवान की रे यारे, जान सके ना कोई। वा, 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 वा। जेणे करून एक खार दाळ वच करन की। की। पण बदू नायक एक घास तोडतानी मुंडेम नाखो, नाखो। अतरा कोई आनंद वेगो, वा वा सामकी। वा वा सामकी। वा वा सामकी। वा रे। अबे लगस मार आसो उंबर वेगी केलागो, असो स्वयंपाक मन आछो लागो कोनी। कोनी केलागो मा। असो स्वयंपाक मन मळो कोनी। हा। ई स्वयंपाक खादो कोनी। वा, वा, वा। धन्य केलागो सामकी। धन्य, धन्य सामकी। करतानी ये सामकी जेणे करून स्वयंपाकेर माई अतरा कोई गोडी, अतरा कोई आनंद प्रेमेती वेतो। करतानी सामकीरो नाम अंबर वेगो। अबेर सामकी देखो। हम सामकी देखो। देख, देख, देख। हमारो कार्य देखो। हा। काई के? हा। सामका वेगी सती, कमी देई होती, वाया सारी बोले, बोले दिया। ये अनुसा वेगी सती, कमी देई होती, वाया सारी बोले, बोले दिया। आओ, सामका वेगी सती, कमी देई होती, वाया सारी बोले, बोले दिया। आहो, सामकी न हमनेम काई फरक छे जा। सामका वेगी सती, आपण कमी छे होती, पण वाया जारी बोले बोले ती। बोले ती। शेवटेर मुद्दे प आपणेन देखेर छ। अच्छा, अच्छा। आपण जेणे करून चुकलिया वर म फेरा फरे। वा, वा। ई दशा का वेगी छ? हा, हा। करन संत के। ए स्वर्गेती सुंदर घरयाडी तारो, ए घरयाडी तारो। ए आचे संसार तमारो रगाडो, तमारो रगाडो। जना मोती वाळो आयो वो तमारो। सामका वेगी सती। हा। कमी छेचा होती पण वाया जारी बोले बोले ती। घर एक मंदिर है हमारा। वा, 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 वा। घर एक मंदिर है हमारा, घर कसो चाय। कसो चाय। ई घर दसायवाळ वस्तु छ, ई तो रेवाच, पण ई 3.5 हातेरो जो घर छ। छ तो कोण? ई घर आपणे तम हमने निर्मळ बणायेर छ। बणायेर छ बाई। ये घरेर माई, हा। जेने करून सांज परभाती मिठे तेलेरो दिवो चावछ। चावा, चावा, चावा। जिथे हात फिरे तिथे अवदसा शिरे। हा, लक्ष्मी ठरे। जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी ठरे। ठरे, ठरे। जिथे हात ना फिरे तिथे अवदसा शिरे। शिरे, वा, वा, वा। येरे सारू क लागो, हा, हा। संगत आचे मनक्यार लागछ। लागे, लागे, लागे। आचे मनक्यार संगतेती ये जीवनेरो परिणाम वच। वचा, वचा। ये संगत घडेती, हा। कार्य सफल वच। वचा बाई, वचा। पण हम संतेर संगत करानी। कोनी, कोनी, कोनी। हम संगत केर कराचा? केर? आपण सावधाने माई आये जर भी तो अवधाने माईती निकळेर प्रयत्न करेछ। हा, बोली। कारण, हा। वोरे सारू के। काई? संत महात्मा, हा। काई के? काई के बाई? ए स्वर्गेती सुंदर घर याडी तारो, ए घर याडी तारो। ए अबे संसार तमारो रगाडो, तमारो रगाडो। जना सेवालाल आयो तमारे। करतानी येरे सारू के। आज परभाती 4 वाजता उठणू, 4:30 वना आंघोळी कर लेणू, पच करो पूजा पातीन, कमी छेई होती, वाया जारी बोले बोलेती। बोले बोलेती। येरे सारू के। काई के बाई? काई के संत? हा। ए जठाणी दरवाणी दोयाती रे, ए दोयाती रे। ए सासू ससरेरी सेवा कर लेणू, सेवा कर लेणू। जना जगत माया होते। हा, कार्यक्रमे सारू बाईरो जर नंबर चाहतो विय, 7875874462 आणि ओर सातोसात 8390164555 असो बेबीबाई बळीराम जाधव इंदुरो नंबर छ। बरोबर छ, ओर सातोसात। हा, बाईरो नंबर डबल केम आवच, 7875874462 आणि 8390164555। तपस्वी काशीनाथ भगवान की।